सब मन के जय यीशु और खुश परब। ख्रिस्ट में दुलारू आबा और भाई बहन मन, पवित्र बृहस्पतिवार या पुण्य बृहस्पतिवार हमार ख्रिस्तान मन लगिन एक पवित्र दिन है के। यह दिन के समारोह हमरे मन के प्रभु यीशु ख्रिस्ट के अंतिम ब्यालू या तो अंतिम ब्यारी जेके हमरे मन कहे परब, वो घटना के येद कुरेला जहाँ वो अपन चेला मन साए आखिरी बेर लगिन पास्का भोज के खलाएँ। और यह पास्का भोज के समय में प्रभु यीशु ख्रिस्ट दुई ठू विशेष संस्कार के स्थापना करके गए और ये दुई ठू संस्कार होलाएँ यूखरिस्तीय संस्कार और पुरोहित संस्कार। और ये दुई ठू पुरोहित और यूखरिस्तीय संस्कार के द्वारा वो हमरे मन के परब दिन के स्थापना कर लाएँ। यह संस्कार के स्थापना करे के द्वारा हमार लगिन एक परब दिन के भी स्थापना कर लाएँ। हमरे मन ये दिन के याद करीला और परब के रूप में ग्रहण करीला। और यह समारोह में विशेष करके दुई ठू बात मिलाला है, खुशी के बात और दुख के बात। खुशी लगिन कि हमरे मन ये स्थापना के दिवस में परब मनैला और खुशी होइला, और दुखी लगिन कि प्रभु यीशु ख्रिस्ट अपन आखिरी पास्का भोज के पाछे गेतसेमानी मारी गए और वहाँ अपने आप के अगले दिन अपन जो क्रूस बलिदान रहे उके ग्रहण करे लगिन तैयार होले और वह दिन अपन अपन मरण संकट शुरू होलक, अर्थात दुख के समय शुरू होलक। उके हमरे मन भी याद करीला और दुखी होविला। दुलारे और भाई बहन मन, हमरे मन केकरो संगे मिलिल जुलिल और केकरो संगे रहिला बगरा दिन और विदा हो जाइला तो उमन के याद करे लगिन, चाहे तो उमन हमरे के याद करवाए से लगिन एक चिन्ह के रूप में कोनो ना कोनो चीज़ के दे के जाइला या तो विशेष बात के कह के जाइला। वह लेके प्रभु यीशु ख्रिस्ट हमार से विदा होए के आगे तीन ठू चिन्ह के दे के गलाएँ। और चिन्ह मन होलाएँ यह पवित्र यूखरिस्तीय संस्कार, पवित्र पुरोहित संस्कार और चेला मन के गोड़ धोई के एक दूसरा के सेवा करे के उदाहरण के दे के गलाएँ। और हमरे मन के भी ऐसने है करे लगिन सलाह दे के गलाएँ। तो दुलारा और भाई बहन मन, हमरे मन विशेष रूप से यूखरिस्तीय संस्कार के हमरे मन आदर सम्मान देवाब और दिनों दिन के तैयारी होई करके ग्रहण करब, कारण कि यूखरिस्तीय संस्कार के द्वारा प्रभु यीशु ख्रिस्ट हमार जीवन में आवेना, हमार जीवन में रहेना। पुरोहित संस्कार के द्वारा प्रभु यीशु ख्रिस्ट अपन काम के आगे बढ़ाना से लगिन हमरे भाई और बहन मान यह पुरोहित संस्कार के भी ग्रहण करब और बगरा से बगरा मान पुरोहित धर्म बहन धर्म भाई होई करके सेवा कर काम के आगे बढ़ाब। और जे प्रभु यीशु ख्रिस्ट उदाहरण के रूप में हमरे के दिलाएँ एक दूसरा के सेवा करे लगिन चेला मन के गोड़ धोई के हमरे मन भी एक दूसरा के सेवा करब और प्रभु यीशु ख्रिस्ट के शिक्षा के अनुसार हमरे मन सो भाई और बहन मन के मेल से प्रेम से देखभाल करब और मन के मन के संगे मिलजुल के रह के बेस जीवन के बिताब। तो आज के दिन हमार लगिन विशेष दिन है के हमरे मन एक दूसरा के खुश परब कहब और प्रभु यीशु ख्रिस्ट के रहे दुख भोग मरण और पुनरुत्थान के याद करते हुए वह हुआ सहभागी हुआ और ईश्वर की कृपा के अनुभव करब। बहुत बहुत धन्यवाद और जय यीशु।